सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज छठ महाव्रत के चौथा आउ अंतिम दिन हे। लोग उगैत सुरुज के देतन अर्घ, करतन पारन, लोग के बीच बाँटतन छठ के प्रसादी। आज लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती हे, उनकरा नमन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बड़ोदरा में रखलन टाटा एयर बस केसी 295 ट्रांसपोर्ट एयरक्राफ्ट के आधारशिला। यहाँ 2026 से प्रोडक्शन चालू हो जाए। आज देश भर में पटेल जयंती पर आयोजित कैल जाल रन फॉर यूनिटी। चुनाव से ठीक पहले गुजरात में सिविल यूनिफॉर्म लेल समिति गठित कर देवल गेल। मंडी में आज प्रियंका गांधी प्रतिज्ञा रैली के संबोधित करतन। भारत जोड़ो यात्रा के आज 54वां दिन है। अब ई यात्रा मध्य प्रदेश में जाए। वहां एगो बखेड़ा खड़ा हो गए, दिग्विजय सिंह के फोटो गायब है। 4 दिवसीय नौसेना कमांडो सम्मेलन दिल्ली में आज से आयोजित है, जकर उद्घाटन रक्षा मंत्री राजनाथ सिंह करतन। ब्रेक में गड़बड़ी के चलते मारुति 9,925 गो गाड़ी वापस मंगा लेलक है। गुजरात के मोरबी नदी पर झूले वाला पुल टूटे से 134 आदमी के मौत के है खबर। 6 महीना पहले ही एकर करावल जा रहा हल मरम्मत। 4 दिन पहले आम आदमी ला पुल खोलल गेल हल कि हो गेल बड़ा हादसा। तीनों सेना के जवान बचाव कार्य में जुड़लन। लंदन के ऑक्सफोर्ड में धूमधाम से मनावल गेल छठ पूजा। अबू धाबी में भारतीय पेवेलियन के उद्घाटन तेल मंत्री हरदीप पुरी करतन। अफ्रीकी मूल के लोग के वीजा कड़ा करे के आग्रह कैलक है एनसीबी। अब कुछ खेल के समाचार। कल T20 विश्व कप में दक्षिण अफ्रीका भारत के अंतिम ओवर में 5 विकेट से पराजित कर दिलक। जम्मू कश्मीर के नौशेहरा में दंगल के आयोजन कैल गेल। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।